बरांड न जनिए रखो बरांड। हाँ तो नचनिया के मतलब ये हो। नचनिया के मतलब होकर खाली फद गोबर ना। हरि राम हो राम। ओकर उम्र 52 साल होता मर। ओकर के टच कइले पर कोरोना धली तर दे। हां कथि हो। अरे हेलो हेलो वाह सिद्धार्थ सिंह आई हमरा सिद्धार्थ सिंह जी हजारों हजार रुपया के पुरस्कार दिले बनी तने मिनवा के सुधार देबे ये तो जितना गावत नहीं होत न माइक हेने फेंको पट्टीदार की है ना आही दादा
हाँ अब चली बड़ी सुंदर महफिल बबुआ। आज हमने के बाबा के अंतिम श्राद्ध में आज दूगो कलाकार के बोला कि आप सब कितना अच्छा मनोरंजन करत तानी। एकरे के कहल जाला बबुआ कि श्रद्धा से श्राद्ध होला। श्रद्धा बा सभे परिवार के आ कि दूगो कलाकार के बोला कि अमित भैया तो पहले ही कहले रहनी हो आ कि ब्याह जी सब हेरवा सबसे रिक्वेस्ट बा आ कि फुहर पतर ना होके के चाहिए। ए अमित भैया ई रोवा में दोष नहीं खे ना ई फुहर ब्याह से हो। इनकरे के बोलावे के ना चाहत केतनो रउआ माना करी अरे माना मत करी के कपार पर दू जूता मरबो करी लेकिन अपन फुहर ही छोड़ी है। अरे बात धान कब मरुआ ना होई आ बढ़िया लड़का हलचल जी कब बंड मरुआ ना होई। केतनो अगर कुछ कहब त कह अभिषेक तिवारी तहरा खानी भणुआ ना रह भाई कुछ कह देब लगी है रोवे ये कहे कि बाबा अपने क्षेत्र में बोला क्या बेइज्जती पर बेइज्जती अपन फोटो देख के हंसत ए ब्यास जी ई नहीं हम बेइज्जती थोड़ी कर हम कलाकार ना ही के तरह के रोवाई तरह के रसे रसे मारो आज तोहरो ठीक लगी हमरा तो आनंद होइबे काहे चिंता करो तरह। अब तनी हमनी के गौनई बजनई पर ध्यान देवे के बा। ए महाराज रवा गीत गौनई रवा के 40 मिनट समय दिया गेल नु और वह गौले बनी 1.5 घंटा अपने मुंह से रवा कहनी हो आ कि 1:02 पर ऐसे ही नु कुंडल भैया हमरा के हजार रुपया के पुरस्कार देले बनी। माता रानी से गुजारिश है कि दिन रात चौगुना होके रवा कार बार में बढ़ोतरी होके 1.5 घंटा गौले है। इनका से पूछ दिया कि 1.5 घंटा में पिताजी के बारे में तू का गौला हो तो हमारा तो यह बुझाइल कि एगो हम हमर दिल हमर जान तीनों तोहार 1.5 घंटा में यह गौले हैं यह कुल गौले हैं। हे मत नहीं झाड़ू के तुलना का करी कुची ए अजित हलचल आई बंडमर में अभी बर्बाद करी करे झाड़ू के तुलना का करी कुची और नथिया के तुलना का करी छूची अजीत हलचल तारा के उ धसन धस दे ये जिला जवार में तारा के कुकुरो ना अवनीश भैया बात पर हमरा के बहुत रुपया पुरस्कार देखिए अपन फोटो देख के हंसत अरे फोटो अब दे दे कहमी कि लो भाई को लगा दो हां न तो कहले जे तनी प्रचार हमर होई हां ए लगा दी तो तनी प्रचार होई तार प्रचार हम न करे ए बाबा तनी चलो फास्ट में आ जाना चलिया देख रे फरगोवरी पहले मंच पर आवे के सीख आज मंच पर आवे के सीखे रहो न मतलब पागल सकल आदमी के हम भाई पकड़ के बोल करावे सब है ई तो कहतर जे रुपया केहू देता तो कहतर जे ना हो लखनु तो जेंगा आधार कार्ड सुधराता 100-200 दे के सुधार ली सब है। इनके के 100-200 देवे के काम नहीं खे एंगा ई नाम सुधरबे ना करले इनके के 2 जूता उठाई कपार पर तो आप रूपी निमन बात बोले लगे आप रूपी का ढेर में बड़ा अभी तू टेलर है चलाओ त तरह के Thank you.
गाना बजावे के सोचल हां आज जोन है ने बजा दिए एही से तहनु के गौनई गावे के मन ना करे जोन हमर कलाकार बजावल शुरू करी है बिहान भइले से ढोए लगी यही लोग में कमी है अब हमनी के तनी शांति बनावे के बा ना बबुआ गीत संगीत में लय लयदारी भी होई तनी बाबा के नाम पर तनी कुछ न कुछ चलल चाहिए समय हमनी के 40 में जाला हम कहतने महाराज इनका साफ बुझात नहीं है स्वर्गीय गायत्री बाबा मोरे के दिल प्रोग्राम गौले हनु उनका ऐसा भोजपुरी जगत में केहू नार लकी उनका ऐसा झाल बजा दे देखिए पुरस्कार आई हमारा परम आदरणीय विवेक सिंह भैया बहुत बहुत रुपया के पुरस्कार दिले बनी माता रानी से गुजारिश रही दिन द्वारा चौगुना होके सुपर स्टार विजेंद्र बाबा ऑलराउंडर कलाकार वहां के देखी अनेकों दिन बबुआ का खालिए नहीं कहियो प्रोग्राम ई होला प्रोग्राम के माने ई होला ए पर ध्यान दे रहुआ गीत संगीत करो तनी लेकिन गीत संगीत में रहुआ रसे नहीं है भैया अब तने देखिए अभिषेक तिवारी के क्वालिटी का हो ध्यान अरे तो नाम लिया सीता अरे रामायण गीता पढ़ के पगली अरे तो भज नाम सीता पढ़ के भज नाम सीता रामायण गीता पढ़ भज राम सीता रामायण गीता पढ़ के ए राम नाम में जितना शक्ति बानु मलिकार कहल गइल बा कि राम है मात पिता सुत बंधु संग सखा गुरु स्वामी स्नेही आ राम के आस भरोसे बराम के जिए पुनि राम और दिए पुनि देही मलिकार कहल बा कि राम कहे अधिकोट बने राम कहे बिगड़ी बन जाही अब बद्री कहे कुछ दुर्लभ नहीं राम बसे जिनके उर्माही उर्मन हृदय होला आ जेकरा हृदय में राम वासना करतानी ओकर तरन तारा काहे ना होई आज हमनी के स्वर्गीय राम जी बाबा यह के नहीं की लेकिन ऐसा फुलवारी लगा के चल गइल बानी कि यह के नाम बबुआ अमर बाबे अच्छा अच्छा तो गांव के चावरम परती में समियाना टानी कैसे कि द्वार पर लबे ना हो बताई इतना महफिल बा अपना द्वार पर बानी अगर इहे गानवा अगर कहले कि अपना द्वार पर गई है ना बोल लो फोटो देख कहां से पर ध्यान दो माहौल चिन्ह लयदारियो गावे के तो कैसा लयदारी गावे के बा हां एगो औरी बात कह देला हां आज गौनई क्षेत्र में हमर तहलो के पापा ए बबुआ अभी तू कहां बाड़ो ठीक बा मानत नहीं कि हमर पापा हवन ए बबुआ हमारा बाबा के हमर पापा भइलो पहले बाबा अब बाबा ओकरा बाद से मुंह मत सुखावो हां मुंह मत सुखावो पहले बाबा हम तो लोग के बाबा नु है हां तारा बाबूजी के बाबूजी हां पर ध्यान दो अरे मर दे तने कहां पड़ा तोहरे ना तारा बाबू के बाबा होई कौन चीज से हां कर्म से ए पर ध्यान देबो अब हमनी के चले के बा प्रसंग कहां छूटल बा कुछ ना उहे होला प्रसंग छूटल बा आज राजा दशरथ के कैसे संवाद होता राजा जब महल में आइले सारा महल में ढूंढत तर के अरे सब रानी लौकता लो कौशल्या लौकतरी सुमित्रा लौकतरी लेकिन हमार प्राण प्रिय के कई नहीं खिलो ए महाराज मंथरा से भेंट भई संजू बघेल के भाव का लगता बढ़ के अरे तो राजा गइले राजमहल जब अरे मंथरा जी हलस बात बताए रानी गइली कुपवन में अरे राजा के मन गइल घबराए रानी गइली कुपवन में ए महाराज राजा मन में सोचे लगले कारण कुछ समझ में ना आए कौन कारण रानी गइली राजा मन में सोचे लगले कारण कुछ
कुछ समझ में ना आए कौन कारण रानी कोइली राजा कूप भवन तक जाए कौन कारण रानी कोइली राजा कूप भवन तक जाए कौन कारण रानी कोइली सुधीर आई हमरा सुधीर सिंह बहुत बहुत रुपया के पुरस्कार दिले बनी आई कथा प्रसंग पर देखी नु जब जब कथा प्रसंग जितना लयदारी मेरे वा दान करता नहीं उ तब हमनी के लगे आवता जितना भजन कीर्तन कथा प्रसंग पिताजी के शोक गीत पर अगर दान करता नहीं इस सब आत्मा के शांति खातिर होला ना बबुआ तो ए पर तन विशेष ध्यान देवे के बा ए महाराज जब मंथरा कहलस कि हे राजा रउआ एने ढूंढत नहीं रानी कूप भवन में राजा की घबरा गइल बड़े कहत रे अरे होई खुशी के माहौल में रानी कूप भवन हो न केहू कुछ कहले बका ए जब भाव लागत बढ़े के अरे तक के कोई अरे धइले बाड़ी पगली अरे तक के कोई अरे धइले बाड़ी पगली भेष ए हरी धइले बाड़ी पगली के भेष ए हरी झर झर रोस खोली खोली केस ए हरी के कोई भइले बाड़ी भेष ए हरी के कोई भइले बाड़ी पगली के भेष ए हरी आई हमरा परम आदरणीय अजीत भैया हमनी के सैकड़ों सैकड़ों रुपया के पुरस्कार रुपया के बारिश कईनी कथा प्रसंग में ए महाराज जब राजा के कोई के लगे अइले कहल के रानी हई वास्तव में तू बाड़ू खुशी के माहौल में तहरा के केहू बोलल ह का अरे तहरा के केहू कुछ कहल ह का बताओ ओइसन दुर्दशा करबे राज से बहरी कर दे राजा मनावत रे कहत रे का कि ए रानी अरे का बना करो हो एगो लड़की से प्यार करता देखी नू लड़की से प्यार 25 वर्ष से नीचे ही हो मने देखे लायक प्यार हो ये छुप छुपवा प्यार हो ये बार तो ऐसा प्यार हो तारी बाप रे बाप अरे राम हो राम ये बार प्यारे नहीं क्या हो पहले के प्यार रहे हकीम महाराज मजनू पिटास तो लैला के देह पकोड़ा बरस जा एकदम चित्र दिखा दे एहू बेरा लैला मजनू बालू ना चाचा जान जाई कि ये बेरा लैला पिटा तारी घरे मजनू खोपी में से टुकु टुकु देखता आही दादा एकरा बाद हमार व्यवस्था मत कर दो महाराज ये तरह के प्यार होता ए महाराज पहले के प्यार रहे कि चिट्ठी लिखात जाई दूसरा के हवाले कावल जी की जाके तनी चिट्ठी दे दी हो ए महाराज जात तले बीच में पकड़ा जाई हाला हो जाई ए बेरा हेलो डार्लिंग क्या कर रहे अरे मोमो बनावत नहीं हो तले लड़की कह कि आही दादा अभी तो लिट्टी भरे के अभी ये शुरू कोई नहीं है तले गप दे फोने कर दिया ए तरह के प्यार हो ऐसा ही लड़का लड़की से प्यार करता